भाई एठी बसी कौन पिउछ? नाଇଁ ନାଇଁ ଟିକେ ଫ୍ରୁଟ୍ ଜୁସ୍ ଟିକେ ପିଉଥିଲି ବା ଆଉ କିଛି ନାହିଁ। चल झूठा। ହ୍ୟାଲୋ ହଁ अरे फ्रूट जूस ता तो कौन बढ़िया देखा जे भाई पिउतले पी दबा। एमती कौन टिके पिता पिता लगुचे हाँ हो देह ପାଇଁ ଭଲ। ଓହୋ ଲୋକଟା ଘଣ୍ଟାଟା ହେଲେ ଯାଇ ଗପୁଛି। ଆରେ ଆଗକୁ କିଏ ପିଇଲା? କୁଆଡେ କଲା ମୋ ବାଡି एका आगा जूस पी दउथला एक आउ गोटे जूस आनि दियो हे प्रभु दिया आउ गोटे आनि अरे अरे एठी कोन चली छी हे सुइला सकाळ तते चा करिया करतली काय करन अरे तू छुआटा को काहे मारउछु हे सते सकाळ कहतली जे कान फुल दे पिंजीबी देई नथिलु मते हेलो नो एटा को भूत लागि छिना मते बे मारि पकेला हेलो मारि पकेला नो मते बे मारि पकेला पळेलु मला माडो माइला नो मामा अंटा हो नै धइले मते ऊपर को भाई की जूस आनी ताको पिया को देला ए माडो माइला भाई की जूस आनी देलो ଏ ଜୁସ୍ କଥା ଆଉ ତୁ କିଛି କହନା ମୁଁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛି ସେ ଜୁସ୍ ଆଉ ଘରେ ଆଣିକି ପିଇବିନି। ବୋପା ମା ମାରି ପକେଇଲା ସମସ୍ତଙ୍କୁ। ହୋ ପ୍ରଭୁ।